जो आदमी सदैव किसी न किसी की निंदा करता रहता है, उसके हृदय का हाल क्या होता है, आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 3 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है द्वेष की अग्नि। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि तुमने द्वेष वाले से कभी अंदर का हाल पूछा है? वह किसी न किसी की निंदा करता रहता है, परंतु दूसरों के दोष को खोजते समय उसका चित्त बहुत अशांत होता है। हृदय में एक प्रकार की अग्नि उत्पन्न होती है जो ईर्ष्यालु को जलाती रहती है और व्याकुल करती रहती है। जय राम जी की। यम की अग्नि तो मुर्दे को जलाती है, किंतु ईर्ष्या की अग्नि उस यम की आग से खराब है। वह तो मुर्दे को एक बार जलाकर समाप्त कर लेती है, किंतु द्वेष की अग्नि तो रात दिन ईर्ष्यालु के दिल को जलाती रहती है। जय राम जी की। मोक्ष का अर्थ है छुटकारा। सदैव के लिए जन्म मृत्यु से किनारा करके सर्वदा रहने वाले नित्य पूर्ण अखंड आनंद में स्थित रहना। जय राम जी की। तारीख़ 3 नवंबर, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे बग्ज़ जी बाहि। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त हासिद खां कॾहिं अंदरि जो हाल पुछियो अथव? हू हमेशह कंहिं न कंहिं जी गिला कंदो रहे थो, पर ॿियनि जे ऐबनि जाचण वक़्तु चित कहिड़ो न अशांत थिए थो। अंदरि में हिकु क़िस्म जी आॻ पैदा थिए थी, जा हासिद खे पई जलाए ऐं व्याकुल करे। जम जी आॻ त मुर्दे खे जलाईंदी आहे, मगर हस्त जी आॻ उन जिस्म जी आॻ खां बि बुछड़ी आहे। उहा त मुर्दे खे हिक वारे जलाए खाक करे छॾे थी, मगर बग्ज़ जी बाहि त राति ॾींहुं हासिद जे सीने खे जलाईंदी रहे थी। जय राम जी की। मोक्ष जो अर्थ आहे छुटकारो। सदा लाइ जनम मृत्यु खां किनारो करे नित्य पूर्ण ऐं अखंड आनंद में स्थित रहण। जय राम जी की। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। हो सवे वैरी वड़नि, लखे दुश्मन चढ़नि। हो सवे वैरी वरनि, लखे दुश्मन चढ़नि। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट। जिन शेवा गुरन जी कई प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन सेवा गुरन जी कई प्रेम सां, प्रेम सां। हो तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, तार मां। ओ तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, सार मां। हो ॾिसी वाहो न तो सदा रंग में रतो। ओ ॾिसी वाहो न तो सदा रंग में रतो। तंहिंखे मेवा मिलंदा मोट। ओ सवे वेरी वरन, लखे दुश्मन बणन। ओ सवे वैरी वरन, लखे दुश्मन बणन। जंहिंखे नानक शाह जी ओट।